कि ससुराले चले जइबू अब हमारे का होई। आई भैया आज बहुत ही जबरदस्त गाना लेके उपस्थित बनी और यहाँ के हमने के बुलावते सब क्या ना बनी है ना बनी क्या है हम है ना भैया चला यहाँ के है ना बनी आई था ना आई भैया अच्छा जगह चेंज करके आई बने तो ठीक बा। नाम का है राहुल सुरेंद्र साहनी। सुरेंद्र जी अच्छा ये बताइए महाराज गुलाब के फूल घर तो नहीं खेल बुझाता ना घर भी नहीं बा ज्यादा गोल फरक है घरी में तरी से ना घर भी नहीं हमारे के तो कौन आई तक नहीं 10 साल चली ए महाराज खाली बोले ये बोली कहां से वाली है जरा लाइन मार दियो छुई तो समझ छुई सब इजहार करवाला बहुत बहुत धन्यवाद राहुल। कौन गाना होता नहीं गाई सरस्वती जी के गाई कि सरस्वती माई की मूर्ति बाधइले खूबे सुंदर पंडाल बा सजइले कि सरस्वती माई की मूर्ति बाधइले खूबे सुंदर पंडाल बा सजइले कि रात गई रवि देखे भौवे ओ करे से भेटे जाने कब इजहार हो गई। सरस्वती पूजा में सखी मार हो गई पारसादी बाटत रहे वो से प्यार हो गई। देखिए यहाँ के सोच कितना भारी बा कितना बढ़िया सोच बा बहुत बढ़िया ऐसे ही लोग मेहनत करी माई सरस्वती लोग तो अपन आशीर्वाद बनाई जय हो जैसे गई तो चलिए हेडफोन लगाई हेलो बोली तो सुनाता हेलो हेलो इसमें कौन सुना तो थोड़ा कौन सुनाता हेलो ऊपर ज्यादा बन ऊपर से काफी ठीक बा हो गई हां चलिए स्टार्ट करी हां स्टार्ट करें आई सरस्वती माई के मूर्ति बाधइले खूबे सुंदर पंडाल बा सजइले आइए सरस्वती माई के मूर्ति बाधइले खूबे सुंदर पंडाल बा सजइले रात गही रवि देखे भौवे वो करे से भेटे रात गही रवि देखे भौवे वो करे से भेटे जाने कब इजहार हो गई। सरस्वती पूजा में साखी मर हो गई पारसादी बाटत रहे वो से प्यार हो गई। सरस्वती पूजा में साखी मर हो गई पारसादी बाटत रहे वो से प्यार हो गई। थोड़ा सा मिस्टेक कि सरस्वती पूजा में साखी मर हो गई अपर शादी बाटत रहे वो से प्यार हो गई। थोड़ा आवाज को बोल्डनेस में लाइए ठीक है आइए यहाँ से उठाना इजहार हो गई। सरस्वती पूजा में साखी मर हो गई पारसादी बाटत रहे वो से प्यार हो गई। सरस्वती पूजा में साखी मर हो गई पारसादी बाटत रहे वो से प्यार हो गई। चलिए अंतरा में ठीक बा पहला अंतरा स्टार्ट बा मालूम बा के लगन होगा का होगा के बताइए निकल है सखी लफुअन के टोली भइल बगल तले चल गइल गोली देखत रहनी
आई अंतर में सखी लपुअन के टोली भइल पावल तल चल गइल गोली देखत रहनी सखी हम मजा के ले ले बसल भी लगे हमरा आके निकल रहा सखी लपुअन के टोली भइल पावल तल चल गइल गोली देखत रहनी सखी हम मजा के ले ले बसल भी लगे हमरा आके खूबे बाजत रहे डीजे नाचत रहे वही जे खूबे बाजत रहे डीजे नाचत रहे वही जे ओकरे से तकरार हो गई सरस्वती पूजा में सखी मर हो गई परसादी बाटत रहे ओसे प्यार हो गई सरस्वती पूजा में सखी मर हो गई परसादी बाटत रहे ओसे प्यार हो गई कि सरस्वती पूजा में सखी मारे हो गई। यही पर विशेष ध्यान दे, ठीक बा? कि परसादी बाटत रहे उससे प्यार हो गए। उठा के बोले, ठीक बा? फाइनल करके गई जे ओकरे से तकरार हो गई सरस्वती पूजा में सखी मर हो गई परसादी बाटत रहे ओसे प्यार हो गई सरस्वती पूजा में सखी मर हो गई परसादी बाटत रहे ओसे प्यार हो गई Mix by Crankin Music. पता कहीं नाम बतैले अमरजीत हो रेडर गुगली रविंदर नीतीश हो पहले तो रहल गुगली रविंदर नीतीश हो पहले तो रहल सखी हम लुगाइल न जाने दिल सखी कब उन पर आइल पता कहीं नाम बतैले अमरजीत हो रेडर गुगली रविंदर नीतीश हो पहले तो रहल सखी हम लुगाइल न जाने दिल कब उनके पर आइल सुरेंद्र साहनी जी आईनी पर साथी बटवानी सुरेंद्र साहनी जी आईनी पर साथी बटवानी उनके से सखी प्यार हो गई सरस्वती पूजा में सखी मर हो गई परसादी बाटत रहे उससे प्यार हो गई सरस्वती पूजा में सखी मर हो गई परसादी बाटत रहे उससे प्यार हो गई सरस्वती माई के मूर्ति बनाइले सुंदर पंडाल सजाइले रत गही रवि देखे भौरे ओकरे से भेटे रत गही रवि देखे भौरे ओकरे से भेटे चले गई जे हर हो गई सरस्वती पूजा में सखी मर हो गई परसादी बाटत रहे उससे प्यार हो गई सरस्वती पूजा में सखी मर हो गई परसादी बाटत रहे उससे प्यार हो गई चलिए आई बहुत बहुत धन्यवाद राहुल कि नरे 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 अकाले से मौजनुआ बुखार हेलो चेक हेलो नमस्कार प्रणाम हम कृष्णा निदर्दी और रुआ देखतनी क्रांति म्यूजिक की प्रस्तुति और आज सुरेंद्र साहनी जी के गाना रो सब सुननी सरस्वती पूजा के कि प्रसादी बाटत रहे ओकरा से प्यार हो गई कहाँ से बानी ये पूछला यो आ कहवा से बानी बताई जिला कौन है राउर जिला हमने के पश्चिमी चंपारण पश्चिमी चंपारण हो बिहार अच्छा बिहार में बा और प्रखंड कौन हो ठकरा हां ठकरा हाँ चलिए बढ़िया बा गाना तो राउर बहुत अच्छा बा प्रयास भी बहुत अच्छा बा यही मेहनत करी माई कृपा बरसई है और वह सबसे निवेदन बा कि वह सब वीडियो के लाइक कमेंट करी और शेयर भी करी चलिए फिर हमने क्या होता है अगला वीडियो में लेकिन दो शब्द यहाँ से सुन लिया जाओ नमस्कार प्रणाम हम सिंगर सुरेंद्र साहनी
रउआ लोग के दसुन हो जोड़ के प्रणाम करतनी। और जे भी भाई हमनी के ई वीडियो देखलस और देखी अच्छा लगी तो लाइक और कमेंट और शेयर जरूर करी। धन्यवाद। और वो संगे और के केल बहिया लोइल बन लो राइटर अमरजीत। अच्छा और कुछ कहीं यहाँ का हमेशा कहते रहिली कि मेहनत करके रउआ जी रउआ कुछ ना कहे। ये राइटर गूगली। अच्छा इहो के ली जी रउआ कुछ कहीं बोली यहाँ के ला जाता ला नहीं जाता नहीं। कौन बात ना खाली कॉपी में लिखी ला। हाँ। चलिए फिर आओ तो अगला वीडियो में, तब तक बनल रही देखत रही और अपन आशीर्वाद प्यार देते रही। नमस्कार प्रणाम।